कच्छा जिले के बड़खोला विधानसभा क्षेत्र के चेंगदुआर जीपी इलाके के ग्राम पंचायत तथा उनके सहयोगियों पर स्थानीय एक परिवार ने उनकी पैतृक जमीन जबरन कब्जा करने का आरोप लगाया है। असम के मुख्यमंत्री डॉक्टर हेमंत शर्मा से इस मामले में मदद की गुहार लगाई है। लगभग 80 वर्षीय महिला कलावती सिंह क्षत्रिय, जो मूलतः चाय बगानी परिवार है, वह और उनका परिवार अपने को असहाय बताते हुए असम के मुख्यमंत्री डॉक्टर हेमंत शर्मा तथा मंत्री कौशिक राय से स्थानीय दबंगों से उनकी भूमि और जान बचाने की अपील की। मीडिया कर्मियों के साथ बातचीत में पीड़ित परिवार ने अपनी व्यथा व्यक्त की। हालांकि जिन पर आरोप लगे हैं उनका पक्ष भी जानने का प्रयास किया जा रहा है। संपत्ति माने हमार पितरी संपत्ति भाई, पितरी संपत्ति के ऊपर हम देखा जमीन बंधक दे के हम ओना छोड़नी, ओना छोड़ला के बाद हमार सब लूटपाट कर दिलत हमार, वही से हम चलीला सारा हमार मछली उछली लूटपाट कर दिलत। मिलाल दास, निवारण दास, कीपेश नमसूर सरकार और सतीश दास मिनाल दास। हमरा जो संपत्ति 27 बीघा जो संपत्ति आसे, ये संपत्ति लुटिया सरिया सब यो करते आसे, माछ मारिया सरिया सब लूटा यो करते आसे, लूटपाट करते आसे। मिनाल दास, निवारण दास, कीपेश सरकार और सतीश दास तारा यही मध्य हमरा संपत्तिर मध्य हमरा जे जाल उलियो दिया, बेड़ा दिया, तारा घर दुआर बनाया, तारा सब यो करले दाव लया तारा दौड़ाइते आसे। तारा हमरा गेले आपत्ति करले तारा दाव लया दौड़ाइते आसे। हमरा कइसी जे তোমরা কেন এরকম করতে আসে আমরা সম্পত্তির মধ্যে, কই না তোমরা এখানে কোনো নাই, তোমরা এখানে সম্পত্তি নাই, কই এটা মিনাল দাসে এরকম কইতে আসে। কইলে কইব যে না মন্ত্রী আমরা ইয়ে করছে, কইয়া মন্ত্রী ইয়ে দিছে। কোন মন্ত্রী? মন্ত্রীর নাম হলো কৌশিক রায়। কৌশিক রায়ের কথা তারা কইছে কিনা? কই যে হে ইয়ে করছে, কইয়া কৌশিক রায় যে সময় আমি মন্ত্রীর ফোন কইয়া কইছি যে স্যার আমরা এরকম অবস্থা করে মিনাল দাসে তারা জমিন দখল করতে আসে, তো কইলো যে আছে একটু দম ধরে আমি সঞ্জীব দেব যে কিতার নাম ওই যে জিপি প্রেসিডেন্ট এখানে, মঙ্গল প্রেসিডেন্ট এখানে আমরা কইছে যাইবা লাগি 11টার সময় দিনে 6 তারিখে 11টার সময় গেছি। যাওয়ার পরে আমরা কইছে যে এখানে তারা গেছে 30-40 জন, আমরা মাত্র গেছি 5 জন। যাওয়ার পরে এখানে তারা একতরফা মিটিং করে, এখানে মিটিং হয়েছে না ওই দামচরা সঞ্জীব দেবের বাসে এখানে, এখানে আমি হয়তো কইতে পারি। আচ্ছা এখানে ইয়ে করলাম, এখানে যা করার পর বিচার হয়েছে না, হওয়ার পরে তার পরের দিন সকালে আয়া এখানে মাছ মারছে তারা, ওই যে মিনালের কাকি তারা লইয়া চেয়ারে বয়া তারা মাছ লুটপাট করিয়া আমার সারা সম্পত্তি লইয়া গেছে। মাছ মারিয়া সারা লইয়া ছিন্ন ছিন্ন করে লাইছে। আজকে আমরা ছোট ছোট বাচ্চারে লইয়া আর কোন সব চিনিয়ে তারা এরকম করতে আসে, তারা যেখানে নরম মাটি এখানে তারা এরকম করতে আসে। আমরা পুলিশে জানানোর পরে আমরা যে সময় আমরা জাল সাল সব উঠাই আমরা যে সময় লইয়া আসি ঘরে, আমরা চুরির কেস দিছে তারা 15,000 টাকা দিয়ে আমার ছোট ছেলে আর তান্ডে আমি বেল করে আনছি এই থানার থেকে। উল্টা কেস দিছে, চুরির কেস দিছে, কই আমরা জাল আমি যে নিজে মেয়ে হইয়া তারা বেল করে আনছি। আমি যে ছেলেটা চুর কইছে, এই ছোট একটা আছে 22 বছর আর একটা আছে 16 বছর। না তান্ডে দিছে না, যেটা বড় ছেলেটা যে 22 বছর আছে এটারে দিছে তারা কেস। পরে আমি যাইয়া ছাড়াই আনছি, তারা দিছে মিনালে যাইয়া কইছে এখানে তোমরা বেল দিও না। আমি কইছি যদি বেল না দেও তো আমি উপর লেভেল যাইতে পারি, গরিব মানুষ আমি টাকা জোগাড় করি আনি 1500 টাকা 15,000 টাকা মানুষের কাছে ঋণ টিন করি লইয়া যায় ছাড়াই আনছি। তারা বেল করে তারা এরকম করতে আসে। আমরা মিনালে কোনো দিকে রাস্তা বার হইলে তারা দাও লইয়া দৌড়াইতে আসে এরকম। খালি কইলে কইব মন্ত্রী আমরা ইয়ে দিছে, কইয়া খালি মন্ত্রীর নাম কয়। এটাই আমার বলতো, আপনারা জুড়হাত করতে আসি, আপনারা এটাই একটা ইয়ে করিয়া দেন। हमारा नाम जगदीश सिंह छत्री है। तो हमारे जगह में
मृणाल दास और निवारण दास, कृपेश सरकार, सतीश दास, ये लोग जो जबरदस्ती करके जाल घर बना के मछली मार के जाल दे के बेड़ा उड़ा दे के जगह दखल कर ले। हमने के जन नहीं अभी अकेला आदमी जाके बोला थी तो हमने का खुदाम देते बोला था मंत्री हमने के दे दिले। तो हमें तो हमने कुछ करे नहीं सकती, तो गाँव में विचार खोजे थी, कहा के विचारो नहीं करे तो वजह भतीजा को दिले ही विचार, तो लोग को तो विचार में अभी कुछ नहीं मिलती। अभी तो जगह जस के तेज पड़े दखल वो लोग के दखल के लिए कितना दिन से दखल के लिए ना भरा कितना दिन एक आध महीना हो जाते एक महीना से लोग उतना दिन दखल ना कर हटात एक महीना से कैसे एक महीना से दखल करके मछली मार के खाटू मार के हम मछली छोड़ी। ये लोग कितना दिन से आप लोग भोग करत हो जाओ जमीन तो कितना ये जमीन तो 60 एंगल जिस माने हाँ दाव बोलम लेके राम दाव समदाव लेके आके घुरा फिरा बाइक लेके गाड़ी लेके सब समय क्यों के जाओ नहीं देता हमने 1.5 साल जेते ना अकेला आदमी क्या करा। मुख्यमंत्री है जेके बोलो जमीन के जगह रकम आदमी लुटपाट कर रहा मुख फलना आदमी नंबर लिख आगे मृणाल दास और पंचायत नाम के अनुराधा दास चेयर में बैठ के मशीन में रहला में। अच्छा माने मिनाल काकी ने हां मिनाल के काकी अनुराधा दास और निवारण दास, कृपेश सरकार, इन्हें सतीश दास, ये लोग मिल के 100 आदमी है 100 आदमी है लेके सब मछली मारा पीटा करत। अच्छा घर द्वार बगन के आदमी कितना हो गया कितना जा चाय बगान पूरा हो ना पूरा है ये तो नदी